दुख देवा इस दुनिया के अंदर क्या क्या चीज है, उन दुख देवा चीजों का वर्णन इस रागणी में किया गया है। कुछ संदेश इस तरह के दिए गए हैं कि अगर उन चीजों से बच जाओगे तो फिर जीवन में सुख ही सुख है। क्या क्या वो चीजें हैं, थोड़ा सा ध्यान आप भी कर लेना, थोड़ा सा हम सुनाने की कोशिश कर रहे हैं। जो लाइन अच्छी लगती रहे, ताली बजा करके अपना आशीर्वाद दे देना। सुभाष, क्या मजा ढंग से। आसमान में आसमान में चढ़ा हुया सै भाई। आज पारा दुनियादारी का, ज्ञानी अर्थ लगावेगा कोई सुण के बात हमारी का। ओ सुण के बात हमारी का। आसमान में चढ़ा हुया सै यो पारा दुनियादारी का, ज्ञानी अर्थ लगावेगा कोई सुण के बात हमारी का, सुण के बात हमारी का। अरे भाड़ के जाए, भाई भाड़ के जाए नै मरवा दे, भाड़ के जाए नै मरवा दे, बाप के मौसी दुख दे जा, नहीं चैन से सोवण दे वो नीच पड़ोसी। ओ दुख दे जा, नीच पड़ोसी दुख दे जा। हाँ, निर्धन और कंगालों की धन माया खोसी दुख दे जा, भरी सभा में सरदारों की घणी खामोशी। ओ दुख दे जा, घणी खामोशी दुख दे जा। तन में बेहोशी हो, तन में बेहोशी दुख दे जा, जब चाले तीर शिकारी का। ज्ञानी अर्थ लगावेगा कोई सुण के बात हमारी का, सुण के बात हमारी का। दूसरे अंतरा के माध्यम से बताया गया कि मजाक कर लिया करते थे पहले भी, आज भी करते हैं। मजाक का समय हुआ करता हर चीज का। किसी के ऊपर आफत पड़ी हो, किसी कोई विपता ने घेर रखा और उस समय हम उसका मजाक उड़ाएं, उस समय उससे हम मजाक करने लगें, तो वो बात परमात्मा को भी बुरी लगती है। दूसरी कली के माध्यम से क्या बताया भला? अरे भीड़ पड़ी में हो, कोई भीड़ पड़ी में करे मसकरी, ठट्टा हांसी दुख दे जा, चढ़े बुढ़ापा कमजोरी में उठती खांसी दुख दे जा, उठती खांसी दुख दे जा। हो कायर बण के मरे भतेरे, गळ की फांसी दुख दे जा। गांव बीच में मंदिर पे पूजता सन्यासी। ओ दुख दे जा, पूजता सन्यासी दुख दे जा। एक भोजन बासी हो, भोजन बासी दुख दे जा, भोजन बासी दुख दे जा, जा पाटे तोल बीमारी का। ज्ञानी अर्थ लगावेगा कोई, सुण के बात हमारी। रागनी की कोई ना कोई लाइन उनको भी पसंद आई है। आदरणीय घासी सरपंच जी, उन्होंने 100 रुपए देकर के हमारी रागनी का सम्मान बढ़ाया, इस मंच का सम्मान बढ़ाया। हम उनका तहे दिल से धन्यवाद करते हैं। तीसरी कली के माध्यम से क्या बताया भला? हो घर के बासण, घर के बासण बेच के खा ले, नार चटोरी दुख दे जा। बूढ़ा बालम जवान उम्र की चंचल गोरी दुख दे जा। चंचल गोरी दुख दे जा। हो माँ बापों के घणे लाडले, छोरा छोरी दुख दे जा। घर की आल पड़ोसी ले ले, भीत में मोरी दुख दे जा। भीत में मोरी दुख दे जा। एक नाज की चोरी हो, नाज की चोरी दुख दे जा, हो खाली घर भंडारी का। ज्ञानी अर्थ लगावेगा कोई, सुन के बात हमारी का, सुन के बात हमारी का। आसमान में चढ़ा हुआ से पारा दुनियादारी का। ज्ञानी अर्थ लगावेगा कोई, सुन के बात हमारी का, सुन के बात हमारी का। और इस रागनी पर खुश होकर के मेरे बहुत अजीज मित्र हैं संदीप यादव जी लाडपुर से 100 रुपए देकर के सम्मान बढ़ा रहे, मैं उनका तहे दिल से धन्यवाद करता हूं। और मेरे आदरणीय भाई रविंदर कमांडो जी, वो भी हमारे बहुत अजीज मित्र हैं, आदरणीय रविंदर कमांडो जी, वो भी 1000 रुपए इस रागनी पर खुश होकर आशीर्वाद के रूप में दे रहे हैं। भाई, एक बार जोरदार ताली कमांडो साहब के सम्मान में हो जानी चाहिए, जोरदार ताली। हमारी मंडली का सम्मान बढ़ा रहे हैं, हम उनका तहे दिल से धन्यवाद करते हैं। चौथी कली के माध्यम से क्या बात कही ना? आजकल पैसा तो बढ़ा है, लेकिन प्यार घटा है। दादाजी, पहले बहन और भाई के मुकदमे कभी देखने को नहीं मिला करते थे, लेकिन यहाँ की तो बात शायद इस तरह की नहीं है। यहाँ पर तो अभी बहुत प्यार भाव सम्मान लोगों में है, लेकिन नोएडा, अपने गुड़गांव, हरियाणा और अपने उत्तर प्रदेश में जहां जहां अधिग्रहण नोएडा ने या प्राधिकरण ने कहीं कर लिया है, तो वहां पर एक बेईमानी खड़ी हो गई है। बहन और भाइयों के मुकदमे दर्ज होने लग गए हैं, क्योंकि एक एक गज जमीन के ऊपर भाई भाइयों का प्यार खत्म होता जा रहा है। बहन और भाई के बीच में जो रस्म हुआ करती थी, भाती बन करके आया करते थे, इतना प्यार भाव हुआ करता था, आज वो भी लालच ने घटा दी है। चौथी कली के माध्यम से क्या बात बताई भला? अरे भाण के धन ने भाई खा ले, कर बेईमान ना दुख दे जा। चोर कलंकी वैश्या के घर आणा जाणा दुख दे जा। आणा जाणा दुख दे जा। दुश्मन के मेल मिला के पीणा खाणा दुख दे जा। बिरमपाल, बिरमपाल इन बीरों का हंस के शर्माणा दुख दे जा। हंस के शर्माणा दुख दे जा। एक बेसुर गाणा हो, बेसुर गाणा दुख दे जा, जिन बेरा ना लचारी का। ज्ञानी अर्थ लगावेगा कोई, सुन के बात हमारी का, सुन के बात हमारी का। अरे आसमान में